देखो यार, आज मैं लेके आया हूँ आप मन के लिए जानकी मूवी के थिएटर लिस्ट। जेन मन ह ये मूवी ला देखना चाहत हो ना, अउ देखे के मन बना डाले हो, अउ कौन से थिएटर में जाके देखना चाहत हो, त वो मन ये वीडियो ल पूरा देखो, काबर कि मैं लेके आया हूँ आप मन के लिए ये मूवी पर थिएटर लिस्ट। कहाँ कहाँ लगत हावे, अउ कहाँ नहीं लगत हावे, आप मन ह पूरा जानकारी ये वीडियो के माध्यम से देख सकते हो। तो चलो, पेन कॉपी लेके तैयार हो जाओ अउ नोट करे बर घलोक तैयार हो जाओ। मैं एक एक करके पूरा लिस्ट बतात हूँ। त भाई, सबले पहले ये जान लेथन कि ना, ये मूवी हमर छत्तीसगढ़ में कौन कौन से जगह लगे हावे, ओकर बारे में पहली बात कर लेथन। तो देखो, मैं एक एक करके नाम बतात हूँ, बगल में नाम घलोक शो हो जाए, आप मन ह वहाँ से भी देख सकते हो, रोक के भी देख सकते हो वीडियो ला, आप मन के जैसे मन हो वैसे देख सकते हो। तो चलो, तैयार हो जाओ। देखो, हमर छत्तीसगढ़ के बात करबो तो रायपुर, रायपुर के श्याम टॉकीज, पीवीआर सिटी सेंटर, दुर्ग भिलाई में फन सिनेमाज, अप्सरा टॉकीज, राजनांदगांव कवर्धा में सिल्वर स्क्रीन अउ ईओएस थिएटर के नाम हरे, आप मन समझ गए हो, त नाम घलोक लिखा के बगल में। तो भाई, आप मन यहाँ आसपास में रहत हो तो आप मन यहाँ जाके ये मूवी ला देख सकते हो। जल्दी से सीट ला बुक कर लो, काबर कि सीट फुल हो गया हवे। अउ आप मन ल बता देथों, अगर आप मन छत्तीसगढ़ के बाहर में रहथो, त भाई, आप मन के लिए खुशखबरी है, ये मूवी ह पैन इंडिया रिलीज होए है, अउ यह सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं, छत्तीसगढ़ के बाहर घलोक रिलीज होए हावे। तो आप मन के लिए बता देथों, ये मूवी ह ना मुंबई, पुणे, नई दिल्ली, एनसीआर, नोएडा, गुरुग्राम, भोपाल, इंदौर, अहमदाबाद, रांची, यहाँ के चुनिंदा मल्टीप्लेक्स यानी पीवीआर, आइनॉक्स, सिनेपोलिस, ये सब में ये मूवी ह चलत हावे। देखो यार, आप मन जोन भी शहर के हो, वो मन ह बुक माई शो में जाओ अउ जानकी मूवी सर्च करके ये मूवी ला आप मन ह अपन नजदीकी सिनेमाघर में बहुत ही आसानी से देख सकते हो। तो यार, जाओ ये मूवी ला देखो अउ बताओ कैसे है। मैं तो ये मूवी ला देख डाले हूँ, बाकी आप मन बताओ कमेंट में ये मूवी कैसे थे। अगर आप मन एकर फुल रिव्यू देखना चाहो तो कमेंट में बताओ, मैं एकर फुल रिव्यू वीडियो भी बना दूँ। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।